नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग, स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज बहुत बढ़िया गीत लेके उपस्थित बानी रहुआ सबके बीच में और दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देते तो गाना पक्का ब्लास्ट करी भैया। एकदम साफ सुथरा लोकगीत बाटे, बस म्यूजिक बढ़िया बनवा ली, बढ़िया ढंग से रियाज करके गा ली, गाना 100% वायरल करी भैया रील पर। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतनी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, गाना गावे में मज़ा नहीं खे आवत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बन तो एकदम निश्चिंत रही, निराश होइला की जरूरत नहीं खे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिली और मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिले। दिल से बताओ तनी कोनो प्रकार के मीटर हुआ लिखवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकेले, जैसे कि सैड सॉन्ग, आर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, ताहे वेद पुराण से कोनो भी गाना रुआ चाही एकदम नया मीटर मिली रुआ के और तुकबंदी में कोनो प्रकार के खटकाव ना मिली, गायकी में रुआ कोनो दिक्कत ना हुई। ठीक बाटे भैया। तो ये खतरा कॉल से आपकी चैनल पर नया बन तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, आ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ तो डिस्क्रिप्शन में नंबर बा, बेहिचक फोन कर सकतनी चाहे व्हाट्सअप कर सकतनी। आज के गाना बाटे देखी कैसे गाओ बा। ए सखी मोन जोगे मोर दिलदार मिलल बा, दिलदार मिलल बा हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा। सखी मोन जोगे मोर दिलदार मिलल बा, दिलदार मिलल बा हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा, हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा। हद से भी ज़्यादा हमके प्यार मिलल बा, प्यार मिलल बा, सुना ना। अरे हद से भी ज़्यादा हमके प्यार मिलल बा, हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा, हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा। सखी मोन जोगे मोर दिलदार मिलल बा, दिलदार मिलल बा हमर सैया, हो हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा। हद से भी ज़्यादा हमके प्यार मिलल बा, हाँ प्यार मिलल बा हमर सैया सेटरिंग के ठेकेदार मिलल बा। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है, एकरा के रुआ खूबी बना के बढ़िया से गा देता नहीं। और हमार आवाज़ जानते बनी, हम तो राइटर हैं, तो रुआ के डमी बता दी, रुआ करे के मन से अगर बढ़िया से गा देता नहीं तो गाना 100% बच जाई भैया। मेटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकता नहीं। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मेटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। अब वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले। हर रोज रोज नया नया मेटर सुने के देखे कर गावे के मिलत रही। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।